यहाँ आदित्य समिति से निवेदन हे, समय बढ़िया मिल जाही, त कम से कम ज्यादा नइ दे सके त आधा घंटा दे दो। जरूरी नहीं जी। अब मांगे म देथे। हाँ जी, हाँ जी। अउ 2-4 मिनट अभी नहाक जाही, तब बोले कोई फरक नहीं। काबर? हाँ जी, हाँ जी। हम छत्तीसगढ़ के नउवन ना। बोल सियावर रामचंद्र की। ए जनम मानुष के तन पाए, हरि भजन नहीं गाए गा। पर के चारी चुगली म सारी जीवन ला बिताए गा। एक ठो बता खड़ा, रात भर सोना खान म जागे हंव, अउ दिन भर सुते बर नइ पाए, की तरह सुते रहे, धरा रपटा उठ के। अब मोला जगाने वाला ला चल गा मोर संग म, कहे कि कोती कति करा बइठ गे। नहीं हे। दूसर जनम कौआ के तन पाबे, कांव कांव नरियाबे गा। अब जही जगह म माछ मछली पक्षी, वही जगह म डेरा जमाबे गा। कोई बात नहीं। तीसर जनम कुकुर के तन पाबे, गली गली छुछुआबे गा। काकरो घर ला सुन्ना पाबे, त वही के हाड़ी ला उंडाबे गा। उंडाबे गा। सही बात भाई। कुकुर मन गाँव के रखवार। सही बात हे। एको ठो कुकुर हे कि मेरा जाए। हाँ जी, हाँ जी। मारा, बिदारा, जानी मानी हमर घर ला उजाड़ दे। खेतन। जरूर। लेकिन कुकुर मन बेरा बूड़थे त गुड़ी जुड़थे। हाँ, हाँ। सब गाँव के कुकुर ह गुड़ी जुड़थे। हाँ जी, हाँ जी। का कथे, गाँव म हमन हवन, हाँ। ए गाँव म जियत खात हन। हाँ, हाँ। सब पारा के रखवारी ल करबो रे, कथे। अउ सुसुआ ल जोर जोर के गोठियाथे। त चार ठो कुकुरो पारा म सुते। त तीन ठो भाठा पारा म। सब पारा म बगरे। कोनो पारा ले रोग ह पेलथे तो पारा कुकुर का कथे? का कथे भाई? देखे रे यारे। तो बाखा के का कथे? का होगे रे? ए बाखा के का कथे? महूँ आवत हँव रे। ओ गाँव के रोग ह भाग जाथे। अउ ले सुने रथे ते ह का कथे? अड़कड़ कुकुर भूके हे लाड़ी के लव। ये दे भूकत। सब झन ल भात खवाए हूँ, मन ल दे हो पतरी, नहीं दे यार। सही बात। तो का कहत हे, जग तो करत हे, कुछ काम के नो हे रे, कहत सुन। वो हे गधा। तीसर जनम कुकुर के तन पाबे, गली गली छुछुआबे गा। अउ काकरो घर ला सुन्ना पाबे, त वही के हाड़ी ला उंडाबे गा। चौथे जनम बोकरा के तन पाबे, कटे के बेरा चिल्लाबे गा। अही दुर्गति सोच ले भइया, फेर हरि कथा म ध्यान ला लगा ले। बड़े भाग से मिला है नर तन, जस करनी तस पाओगे। अब मोह माया के चक्कर म फंस के बाद में तुम पछताओगे। मैं 1 घंटा पहले देखे त बने भारी, लेकिन माया ला ठट्ठा झन समझिया। सही बात हे। माया ह तेरी तहाँ उठ उठ के पल्लू। पल्लू। अब ये बाँचे हे त काला फेर तीर ही एक घड़ी के गाई। फेर माया ह तेरी तहाँ फेर। माया ह नानमुन बीमारी म ओला डॉक्टर सके न बइगा न गुनिया। ओला कोनो बलाय नइ सके। बोल सियावर रामचंद्र की जय। कोनो गाँव पहुना जाबे न हो करवा, तो गाँव के सिवाना खुदबे तो गाँव के ठाकुर देवता के सुमरना कर ले। कर लेबे। ठाकुर महूँ हँव, लेकिन मोर सुमरना झन कर। सही बात। गाँव के ठाकुर देवता के सुमरना कर लहा। हाँ। का कि हमर समधी घर में जात हँव, जात हँव। त मोला बढ़िया बढ़िया के माने गोना। हाँ जी, हाँ जी। अतके सुमरना करके जहा ना, हाँ। वो घर के जात के वो गाँव के ठाकुर देवता का मुँह कान नहीं जुड़त। सही बात जी। सबद माना रे समधी आए, सबद माना रे समधी आए, अइसे कथे। त मैं सिमरिया में तो आए में बड़ दिन के आत हँव। सही बात। लेकिन मोर रामायण के प्रोग्राम ह 10 साल में 4-5 दिन ये गाँव में होत। हाँ। काबर पैसा दे हे ला डराथे कि आवर रामचंद्र की। अब पैसा बिगन कुछु नहीं होय, पैसा बिगन नौथा होवत हे। नहीं, नहीं। पैसा बिगर तोर भंडारा चलत हे? नहीं जी। पैसा बिगर ये बाजा लगे हे? नहीं। त पैसा बिगर गवइया घलाक नहीं आय, सियावर रामचंद्र की जय। बढ़िया मेन कलाकार बलाबे त पहली पूछही, कै हजार मिले तो देगा जी। हाँ। ये तो समय नहीं है कही, सियावर रामचंद्र की जय। मैं अड़हा जनम अड़हा, मैं अड़हा जनम अड़हा, नहीं जाने मोर मया लगा। सिमरिया के ठाकुर देवता कर दे थोकन दया लगा। सिमरिया के ठाकुर देवता कर दे थोकन दया लगा। मैं अड़हा जनम अड़हा, मैं अड़हा जनम अड़हा, नहीं जाने मोर मया लगा। सिमरिया के ठाकुर देवता कर दे थोकन दया लगा। सिमरिया के ठाकुर देवता कर दे थोकन दया लगा। नहीं जाने तोर पूजा पाठ ला, नहीं जाने तोर सेवा लगा, नहीं जाने तोर हाव भाव ला, धन करबे तैं पूजा लगा। नहीं जाने तोर पूजा पाठ ला, नहीं जाने तोर सेवा लगा, नहीं जाने तोर हाव भाव ला, धन करबे तैं पूजा लगा। मैं अड़हा जनम अड़हा, मैं अड़हा जनम अड़हा, नहीं जाने मया लगा। सिमरिया के ठाकुर देवता, कर दे थोकन दया लगा। सिमरिया के ठाकुर देवता, कर दे थोकन दया लगा। कौशल्या जब बोलन जाई, राम भगवान रामा। तुम कठोर प्रभु नरहि पराई, राम भगवान रामा। निगम निधि अंत न पावा, राम भगवान रामा। ताहि घरे जननी हठ भावा, राम भगवान रामा। मैं अड़हा जनम अड़हा, मैं अड़हा जनम अड़हा, नहीं जाने मोर मया लगा। सिमरिया के ठाकुर देवता, कर दे थोकन दया लगा। सिमरिया के ठाकुर देवता, कर दे थोकन दया लगा। सिमरिया के ठाकुर देवता, कर दे थोकन दया लगा। बोल सियावर रामचंद्र की जय। भैया हुकरवा, कथा प्रसंग बाल कांड के चलत हे। चलत हवय भाई। अवधपुर में राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न अवतार ले हे। हाँ। लोग लइका कतका दुख में होथे, जम्मो झन जानत हे। जरूर। झन जानत हे। हाँ जी, हाँ। जानत हे। अब्बड़ दुख में लोग लइका होथे। होथे। अब्बड़ दुख में बाढ़थे। हाँ। अब्बड़ दुख में बाढ़थे, त बर बिहा कर लेबे, कोई बेटा ह का कथे? का कथे जी? हम का बनाए? सही बात भाई। कहे करिस ते ह बेटा। हाँ। नी कहे करिस ते ह नीचा के ढेंटा। ढेंटा, सही बात। कहे करिस ते ह घर के नारी। नारी। अउ नी कहे करिस ते ह दिल के बीमारी। सही बात है। एक घर में हस नारी पुरुष। हाँ। अब मुँह फूली फूला होई तो। होई तो। दिन रात के देखी देखनी होवत, सियावर रामचंद्र की जय। कहे करिस ते ह घर के बहू। हाँ। कहे करिस ते ह घर के बहू। अउ नी कहे करिस ते ह वह नो है कहूँ, ओकर भरोसा ला छोड़ दे। सियावर रामचंद्र की जय। राजा दशरथ के तीन ठा रानी। हाँ। ओको ठा लइका नहीं। कतका दिन के जात ले? हाँ। 60,000 के जात ले। हाँ जी, हाँ जी। 60,000 साल के जात ले राजा दशरथ घलो लइका नहीं। नहीं होई। अउ तोर हमरे सो बिहा करे। हाँ। अउ ई दिन के आज में लइका होगे। होगे। तब बढ़िया बहू। सही बात हे। तोला बैगा घर लेगा रे, हाँ। डॉक्टर घर लेगा रे। हाँ जी, हाँ जी। अउ तीसरा साल बनी होही ते ठाठा एक छोड़ा रे। कथन का। हाँ जी, हाँ जी। तो 60,000 साल ले राजा दशरथ घर लइका, हाँ, नहीं होइस। हाँ। भारी कलप कलप के हाँ जी, हाँ जी। राजा दशरथ संसार के देवी देवता के पूजा करिस। करिन, हाँ। लेकिन राजा दशरथ के आत्मा कलप के त तरिया पार में बैठ बैठ के रोइस शंकर भगवान के मंदिर में। हाँ। अउ कहिस का, हाँ। दशरथ राजा अयोध्या के रे भैया, धर्म धुरंधर धारी। धारी। अउ धर्मी कर्मी सत्यवादी तीनों में। हाँ। तीन झन हे पटरानी। रानी। अउ तीनों में कोनो के नइ हे वंश निशानी। ओ। सरसों में भैया रे। हाँ। राजा के तन ला गुना खा। सही बात हे भाई। राजा बनाए मोला त ब्रह्मा देहे अवध राजधानी। धानी। अब महल अटारी तिजौरी मोर घर मा भर देहे धन अउ जोगानी। जोगानी। जब वो देहे विधाता, हाँ। किस्मत में बेटा मोला, हाँ, नइ दे। नइ दे यार। भारी कलप कलप के राजा दशरथ होय। हाँ। रोइस त भगवान के सिंहासन डोल गे। डोल गे भैया। सो दहा, सो मांग, सो दहा कही। कही। त तोरे सही बेटा पावा कही। हाँ। भगवान ला अवतार मिले। हाँ। त भोजन करत बोल जब राजा, नहीं आवत तजि बाल समाजा। राजा दशरथ खाए बर बइठे। हाँ जी, हाँ जी। अब कथे राम, हाँ। आ बेटा तहूँ खा ले। खाबे। त नहीं आवत तजि बाल समाजा। समाजा। अच्छा, नान लइका हे। हाँ। अब महतारी ह पाए हे। पाए हे। त कहत का हे? का कहत हे भाई? मुझे देखत हे। मुझे देखत हे। तो ओकर पापा आथे त का कहथे ओकर दादा? हाँ। तोला थोड़े देखत हे। हाँ। त मोला देखत हे। बेटा, हाँ। अब्बड़ मया। सही बात। अपन बेटा बहू नाती नतरा के अब्बड़ मया। सही बात हे भाई। कुछ लगता। हाँ जी। बस कतरे आथा त तोर जम्मो नाती ल बलाथस। हाँ। दानी मानी परस ला चंदा दे। सही बात हे। आई? हाँ, हाँ। का कथा तोर कली ल लागी त बनवा दा। बनवा दा। काय बर लागी त फकवा दा रे। हाँ। का बर कथा? सही बात हे भाई। मया म कथा। हाँ जी, हाँ जी। मया म कथा। हाँ। कौशल्या जब बोलन जाई, अठुमुक अठुमुक प्रभु चलई पराई। राजा दशरथ के बलाय म भगवान राम मन भात खाए बर, हाँ, नहीं आवत हे। नहीं आवत हे। वो धुरिहा म भागत हे। भागत हवय। कौशल्या पाछू म दौड़त दौड़त जात हे बेटा राम। हाँ। आ रे तो दादा भात खाए बर बलावत। बलावत हे। ओतना गोठ ला सुनत हे। हाँ, हाँ। त ठुमुक ठुमुक प्रभु चलही पराई। पराई। चोचो बोरो दौड़े म जाय सीखे हे भगवान राम। हाँ। अउ चोचो बोरो दौड़त दौड़त जात। जात हवय। निगम नेति शिव अंत न पावा। हाँ। अउ ताहि धरे जननी हठ धावा। शंकर भगवान कथे भवानी देवी। हाँ जी, हाँ जी। अवधपुर के सुख ल झन पूछो। हाँ। अब्बड़ सुख हे। सुख हे। ताहि धरे जननी हठ धाई। धाई। कौशल्या दौड़त दौड़त गिस त भगवान राम के चेचा ल धर। हाँ। धर के चल तो तता भात खाए बर बलात। ठीक। अउ चेचा के नाई से हाँ। राजा दशरथ के आगू म बइठार। बइठार दे। त धूसर धूरि भरे तनु आए। आए। अब भूपति बिहसि गोद बैठाए। भगवान राम फुदका म खेलत हे, धुर्रा फुदका म। हाँ। ओला कौशल्या धर के लानिस त धुर्रा फुदका म सनाए रिहिस नहीं। हाँ। राजा दशरथ अइसे धर लिस त अपन जांघ म बइठा लिस। बइठा लिस जी। भूपति बिहसि हाँ। गोद बैठाए। बैठाए। गोद म बइठा लिस। हाँ। अब गोद म बइठारे के बाद म हाँ जी, हाँ जी। फिर का होवत हे, तेला दोहा म सुनात हँव। सुनात हँव। हाँ। अभी गोठियावँव नहीं ज्यादा। हाँ जी, हाँ जी। ज्यादा काय संझा गोठिया। सही बात हे। सब नेवता जाबे, छट्ठी नेवता झन जा। अच्छा। कलयुग के छट्ठी नेवता खतरा हे, काबर खतरा हे? काबर जी? बेटी बेटी जेलन जेलन मारे। मारे हवय। अब कभू बिसा के नहीं पियत हे, वो दिन ज्यादा पीथे काबर? हमर दादा कमइया कहूँ मांग मांग। सही बात हे, सही बात हे। त दू झन छट्ठी नेवता गे रिहिन। हाँ। खोभिया के पी डारिन। हाँ जी, हाँ जी। लड़मिन लड़मिन करिन त घर वाला कथे घर झन जावा जी। हाँ। आज भर ला रहे रहा। रहे रहा। नहीं, हम लोग चला जाएंगे। हाँ। नहीं, हम लोग चला जाएंगे। हाँ। फटफटी ले चालू करिन। हाँ। काल दे बेटा, हाईवा ह डूबे खड़ी रही थी, वाले के बोलता। बहुत सारी। तो चलात रहिथे हमर। हाँ जी, हाँ जी। अब पाछू में बैठे रहिथे हम। बाप रे। बाँचे रहिथे कलप कलप के रोवत। सही बात है भैया। हाँ। डहर रोवइया मन जुर गे। हाँ। अब तैं काबर रोवत हस? हाँ। फोन सोन लगा के बला तोर घर परिवार ला। हाँ जी। वही दशा तो हो गे कि। हाँ। तो जियत रहिथे का कथे? का कथे जी? मरे हे तेकर बर मैं नइ रोवत। हाँ। त काकर बर रोवत हस? फिर मिलेंगे कहाथे। कोन ह कहाथे? वो गाड़ी में लिखाय हे, फिर मिलेंगे। त आज के मुलाकात में ये ह गए, हाँ। फिर मुलाकात होबो त मैं कहाँ तेकर बर रोवत हँव। सही बात है। अरे बाबा, हाँ, थोड़ा सोच समझ के गाड़ी घोड़ा ला चलाहा, हाँ। फटफटी वाला से मिला हे। बोल सियावर रामचंद्र की जय। तेंदू फरे, दूबर फरे, झोथा झोथा आमा। अउ तन म बुढ़ापा आही, भज ले राधे श्यामा। सावन भादो पानी आवय, बाढ़य नदी पूरा। राम के भजन बिना गा होबे करिया सूरा। 3 मासा के नथनी पहिरबे, 2 मासा के खूंटी। अब बुढ़वा होके खर खर खाबे, पीबे जड़ी बूटी। बइला अस कमाबे संगी, सुनत आवय हाँसी। हाँ। नून मिर्चा गोंदली ना के खाबे अम्मट बासी। पाछू ले पछताबे संगी, परबे जम के पाले। अच्छा, अच्छा। अउ जियत भर ला साधु सेवा ला कर ले, राम के गुन ला गा ले। गा ले। बोल सियावर रामचंद्र की जय। भैया हो गरवा। हाँ जी, हाँ जी भाई। हमन ले भाग वाला ए धरती म कोनो नहीं। नहीं हे भैया। देवता धामी मन नहीं हे, काबर? काबर जी? तीन तो साग म खाथन हरई भाई। हाँ। रंग रंग के कपड़ा ओढ़थन, साड़ी पहिरथन। पहिरथन। हैं? हाँ। अउ स्वर्ग म देवता मन दांत ला निपोर के हमन ला देखा। देखत हवय। थइको खात हे। हाँ। थइको खात हे। हाँ। हे भगवान, ए गाँव मन ला तो छत्तीसगढ़ म भेज दे। भेज दे। गाँव मन खाथे, मुस्लिम का। हाँ। आज स्वर्ग म मोदी सरकार हे, त राशन कार्ड बनाए। त स्वर्ग म बाजार बइठथे, पताल भांटा के त रांध के खाही। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हमर अतका सुख देवी देवता मन करत हे। सही बात हे जी। कहे हमन ले भाग वाला। हाँ। संसार म कोनो नहीं हे, सियावर रामचंद्र की जय। बड़ भागी असे माया कोनो नहीं छोड़े संसार। सही बात जी। माया चरा विधि ब्रह्मा के घला नइ चरे, वो को दई बात। हाँ। माया में सही बात हे। हाँ। नवदस सुने आथे त तिरिया पार पार के आथे। आथे। घर वाला नवदस सुने आथे त ओकर सुवारी का कथे, कहाँ जाबे? त नवदस सुने जात हँव वो। भारी भारी कलाकार आए। आए। 11 बजे त आ जाबे। हाँ। काबर? बंटी ह रोथे तेकर। हाँ। बंटी ना करे तो घर ला बंटी कर। हाँ। कभी कभी। अउ बता था, बहू बिहाव ना, गरीब घर के ला बिहाव। हाँ। बड़का घर के ला बिहाव तो। हाँ जी, हाँ जी। तो वो फटफटी की। हाँ। अब फटफटी नहीं देखी तो ओकर क्रेडिट खराब हो गई। तो फटफटी देखी। हाँ। अच्छा बता रही ना। हाँ। तार माड़े हे त तो ठीक हे। हाँ। ओकर फरक परिस तो। हाँ। वो फटफटी के संग में लेके आए, घर ला फटफटवा के छोड़ी बोरा में रहे। सही बात कहा था जी। बड़ भागी बड़ भागी। करता चपल चिता, इत उत अवसर पाई। भाजि चले किलकत मुखा, दधिओदन लपटाई। सियावर रामचंद्र की जय। कौशल्या माता भगवान राम ल ले आगे अउ जांघ म राजा दशरथ के बइठा दिस। बइठा तो दिस। बइठारे के बाद म राजा दशरथ, हाँ, राम ल खवावत हे। खवावत हे भैया। खावत जरूर हे। हाँ। लेकिन आका बाका देखत हे काबर? काबर जी? थोर अकन कोल कहाँ कहाँ ले पल्ला। पल्ला। थोर अकन कोल पइस, हाँ। इत उत अवसर पाई। पाई। भाजि चले किलकत मुखा। मुखा। ओकर दूध दही भात ह बाका बाका म। हाँ, कदे? हमर सौभे जिला ल नइ डरा। हाँ। त सौभे गाँव ल नइ डरा। सही बात जी। छिनछिनी वाला ल डरा। सही बात जी। हाँ बा। हाँ। एला नइ डराबे त नइ बने। नइ बना। छोटे बड़े सबसे विनय हे। हाँ। एक ताली मार के जय बोला देवा। हमन के घंटी पर गे। सही बात है भाई। बारी के घंटी पर हे, ऊपर जाके घंटी पर हे। है ना? हाँ, हाँ। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ ठट्ठा मुस्कुरी घंटी का। सही है। भैया, ओकर बाद। हाँ। हाँ, ओकर बाद सतीश साहू के तरफ से 20 रुपया के सप्रेम भेंट। हाँ। मैं भगवान से विनय करत हूँ, ओकर नाम बड़ सुंदर हे, सतीश साहू। सही बात। बहुत शक्ति हम धर्म में राखे रही भगवान हा। बोल शंकर भगवान की जय। जय। अउ लोचन कुमार, हाँ। जे कोटेतरा के रहोइया हे, हाँ जी, हाँ जी। ओकर द्वारा 50 रुपया के सप्रेम भेंट आए। हाँ। मैं भगवान से विनय करत हूँ, ओकरो घर परिवार सब ला बढ़िया मजा के राखे रही। अच्छा, अच्छा। ओकर संग हमू मन ला बढ़िया राखे रही। हाँ। असने भगवान से विनय हे, बोल सियावर रामचंद्र की जय। अउ जसने करम करबो, हाँ जी, हाँ जी। तसने फल ला पाबो। पाबो। है? हाँ। बमरी ले जगाए हे त खोवा मिठाई थोरे पाबे। नहीं, नहीं। नहीं पावा। हमर गाना के भाव हे, हाँ। ये थोड़ा से शोभा ते सियावर रामचंद्र की जय। करम के नंदिया मा धरम हर बोहावत हे। करम के नंदिया मा धरम हर बोहावत हे। करम के नंदिया मा धरम हर बोहावत हे। बड़े बड़े पथरा पानी, बड़े बड़े पथरा पानी, नदिया मा बोहावत हे। करम के नदिया मा धरम हर बोहावत हे। करम के नदिया मा धरम हर बोहावत हे। सतसंग स्तुति गाए। गाए। भगवान राम असना बाल चरित्र करत हे। करत हे। बाल लीला करत हे। करत हावय। शंकर भगवान कथे, हे भवानी देवी, हाँ। राम के लीला के थाह ला नहीं मिले हो। नहीं मिला। जेला से शारदा घलाक ओकर बखान करे करे हे। नहीं सकाय। हाँ। अभी कर मन इन सन नहीं रहता, ते जन वंचित किए विधाता। त जेला विधि ब्रह्मा बना दी। हाँ जी, हाँ जी। अब रख दी। हाँ। अब बना के ओला फिर फाट कर दी। हाँ। एकर बिगाड़ने वाला धरती में कोनो पैदा नहीं ले हे। सही बात है भाई। भगवान राम चारों भाई अवतार के राजा दशरथ घर पर छक्का पुता। हाँ। और हमर घर का लइका हो, इनो है। हाँ। राजा बेटा भैंसा ला धोखा जाबे त तैं काय करत हस, त दोहरी। वो ये सही बात है। आजकल के बेटा ला एक ठो जींस के पैंट दे दे और टी शर्ट, एक ठो मोबाइल, एक ठो फटफटी। हाँ। भले डीजल ओकर फटफटी के पेट्रोल हावे चाहे झन, लेकिन वो चलाही तब तो देखबे। हाँ। अब मोरो पोता ह कांपत, फटफटी बहुत चलात। हाँ। मोरो पोता ह कांपत रथे, काबर? ये हाँ। भारी पावर में आथे दादा, थोड़ा कन बाका में हो जा। हाँ। मोरो तो हक हो गई, चंदन पान हो गई। मैं तो बढ़िया ते जन तो गड़बड़ है। हाँ। है ना? शंकर भगवान कथे, हे भवानी पार्वती। पार्वती। आज के कथा, आज के रामायण, आज के प्रोग्राम ठट्ठा नो है वो। हाँ। ऐसे नहीं। हाँ। समय हो के हुई। हाँ। बता दो। ओमा मैं नाराज नहीं हुआ, सुना ना? ठीक है। यार, तो वो सोचे अभी टेम्पररी 25 मिनट पकाई होती है, है ना? हाँ जी, हाँ जी। हो सकी भगवान दया कर दी तो 2:30-3 बजे मैं आ जा। जरूर। हाँ, 1 घंटा के बाद पारी दो या मत आ, सुनैया नहीं आता। सही बात है। धन हाथ वाले परशुराम के बखान चलही ना। हाँ। तो घर के कोंटा में रही तू आ जाई, मुझे विश्वास सही बात है भाई। पर। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय।